दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि संपयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु प्रज्ञारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु प्रज्ञासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भूपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मय्‌जु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति मय्‌जु हिरादेवी शाक्य, बौद्ध चुच्चपाति, येँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहा, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चनुली शाक्य, झाटापोल, तःजाःफः, यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मय्‌जु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरि मय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानी मय्‌जु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। सकल प्राणीया सुगतिया कामना यासें न्हुच्छेमान महर्जन, नानीमाया महर्जन सपरिवार, दुपा त्वाः, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिकसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् दकलय् न्हापां ज्ञानमाला भजन तयाच्वना, स्वयादिसँ। अप्वः म्वाःसा खुइदँ न्हय्दँ थिर मदुगु जीवन। अप्वः म्वाःसा खुइदँ न्हय्दँ थिर मदुगु जीवन। थौं ला कन्हय् ला आः ला अले ला, थौं ला कन्हय् ला आः ला अले ला, वइगु स्वः खने मदु दिं। अप्वः म्वाःसा खुइदँ न्हय्दँ। नरतन झीगु चेतन च्वला, अमूल्यगु मन चिन्तय् ज्वला। नरतन झीगु चेतन च्वला, अमूल्यगु मन चिन्तय् ज्वला। सीक सीक फुके मते नि ला, सीक सीक फुके मते नि ला, यायेमाः झीसं परया सेवा। अप्वः म्वाःसा खुइदँ न्हय्दँ। पाप यानाः धन मुंक वइगु सुनां कुबिया। पाप यानाः धन मुंकाः छु याये? आखिर यंके फु सुनां कुबिया। धन दक्व वानाः पाप जक ज्वना, धन दक्व वानाः पाप जक ज्वना, वने थें जुइक कुइचिना। अप्वः म्वाःसा कुइदँ नयेदँ। पुजा यायेगु ल्वहंया मूर्ति मखु, बरु रोगीपिन्त वासः बीगु। पुजा यायेगु ल्वहंया मूर्ति मखु, बरु रोगीपिन्त वासः बीगु। पुजा हे भिंगु उपकार यायेगु, पुजा हे भिंगु उपकार यायेगु, व्रत हे भिंगु पाप मयायेगु। अप्वः म्वाःसा कुइदँ नयेदँ, थिर मदुगु जीवन। अप्वः म्वाःसा कुइदँ नयेदँ, थिर मदुगु जीवन। थौं ला कन्हय् ला आः ला अले ला, थौं ला कन्हय् ला आः ला अले ला, वइगु स्व खने मदु दिं। अप्वः म्वाःसा कुइदँ नयेदँ। संपयोगो दुक्खो। यइपसिगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु स्वम्पाखें पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु। थुगु पञ्चशील छिकपिन्सं नं ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। नमो तस्स सकल ब्वना बिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं परिपुण्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। पमादेन सम्पादेथा। सम्पयोगो दुक्खो। यैपसिगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु खेमपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत शेषावती विमानवत्थु विषयलय् धर्मदेशना बिया बिज्याःगु दु। थुगु धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। झी थन विहारय् बिज्यानाच्वंपिं सकल श्रद्धेय भन्तेपिं, अथें तुं हे अनागारिका गुरुमांपिं, अथें तुं थौं अष्टमीगु दिनयात कयाः तसकं श्रद्धापूर्वकं विहारय् बिज्यानाः नापनापं थःथःपिन्सं श्रद्धापूर्वक ज्वना बिज्याःगु धुं धुपाँय् इत्यादि सकल पुजा सामग्री थुगु अवस्थाय् भगवान बुद्धयागु, धर्मयागु, संघरत्नयागु गुणयात लुमंकाः बुद्ध पुजा यानाः शील प्रार्थना यानाः नापनापं थुगु इलय् थुगु धम्म हलय् बिज्यानाच्वंपिं झी सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, अथें तुं हे नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें झीगु थ्व धर्मोपदेश न्यना बिज्याइपिं सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, थौं नं विशेषं झीसं थुगु वर्षय् झी थन सुमंगल विहारय् थ्व त्रिपिटकय् उल्लेख जुयाच्वंगु खुद्दक निकायलय् वइगु विमानवत्थु, प्रेतवत्थु धइगु ग्रन्थ निगुलिं आधार कयाः झीसं धर्मोपदेश कना वयाच्वंगु खः। उकिं थौं नं विशेषं थ्व विमानवत्थु धइगु ग्रन्थय् वयाच्वंगु छगू बाखंया आधारय् कयाः झीसं थौंयागु उपदेश कनेगु जुइ। थौं थ्व विमानवत्थुलय् वयाच्वंगु शेषवती विमानवत्थु धइगु थ्व विमानवत्थुया आधारय् कयाः धर्मोपदेश कनेगु जुइ। थ्व शेषवती धइम्ह दिव्य अप्सरा ला, देवकन्याया बाखं झी भगवान बुद्ध इलय् जक मखु, झी भगवान बुद्ध थें न्हापायाम्ह भगवान बुद्ध ला, व धइगु काश्यप तथागतया समयलय् तक थ्व बाखं न्ह्याःवनी ला। थ्व शेषवती काश्यप तथागतया इलय् छम्ह म्ह्याय्‌मचा जुयाः जन्म काःवनी जुयाच्वन। उगु इलय् थ्व काश्यप भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुया बिज्याइ। काश्यप भगवान बुद्ध धइम्ह थ्व भगवान बुद्धया इलय् थ्व मनुष्यपिनिगु आयु तसकं ताःहाकः ला। मनुष्यपिनिगु आयु गुलि ले धकाः धाःसा 20,000 वर्ष दु जुयाच्वन ला। उकिं थथे दीर्घायु जुइगु अवस्थाय् ला, भगवान बुद्धपिनिगु आयु दीर्घायु जुइगु इलय् भगवान बुद्धपिं महापरिनिर्वाण जुइगु अवस्थाय् झी भगवान बुद्धया थें, झी गौतम भगवान बुद्धया अष्टधातु यक्व दु। ला, छाय् धकाः धाःसा अल्पायु जुइगु अवस्थाय् ला, झी भगवान बुद्ध, गौतम भगवान बुद्ध झी मनुष्य लोकय् जन्म काःगु इलय् झी मनुष्यपिनिगु आयु गुलि ले? 100 वर्ष अथवा 120 वर्ष नं दु ला, 120 वर्ष, 100 वर्ष खः। उकिं थ्व 120 वर्ष अथवा 100 वर्ष धइगु तसकं अल्प आयु धकाः धाइ, तसकं ताःहाकःगु आयु मखु ला, झी छुं नं याये मलाःनि आयु फुनाच्वने धुंकी। उकिं झी तथागत गौतम बुद्ध थथे अल्पायु जुइगु अवस्थाय् जन्म जुइपिं भगवान बुद्धपिन्सं अधिष्ठान याना बिज्याइ। छु अधिष्ठान याना बिज्याइ धकाः धाःसा महापरिनिर्वाण जुइ धुंकाः वसपोलपिनिगु थ्व अस्थि धातु मला टुक्रा टुक्रा जुइमा धकाः। व धइगु 5000 वर्ष तक दयाच्वनेमा, नाप नापं अस्थि धातु छदिया मजूसे मला थ्व जाकि थें मला व थें तुं हे तू थें टुक्रा टुक्रा जुइमा धकाः अधिष्ठान याना बिज्याइ। उकिं झी तथागतयो, झी गौतम भगवान बुद्धयो अस्थि धातु टुक्रा टुक्रा जुल नि ला, चिचिकु जुयाः यक्व विभाजन यानाः यक्व थाय् स्थापना यानाः चैत्य दय्‌की। ला चैत्य स्थापना यानाः अले भगवान बुद्धयात पुजा यानाच्वनी। व भगवान बुद्धपिनिगु अधिष्ठान खः। तर तसकं दीर्घायु जुइगु अवस्थाय्, मला काश्यप भगवान बुद्धयो आयु गुलि दयो? 20,000 वर्ष। ला 20,000 वर्ष धइगु तसकं दीर्घ आयु खः। न थौंकन्हय् 80 नं उलि आयु दु ला झी? 80 नं मरु, दय्‌के नं फइ मखु ला। उकिं थ्व आयु धइगु नं घटी बढी जुयाच्वनी। मनुष्यपिनिगु थ्व शीलयो आनुभावं थ्व आयु घटे जुइ, बढे जुइ धकाः भगवान बुद्धं क्यना बिज्यानातःगु ला। उकिं विशेषं थ्व शेषावती धइम्ह थ्व काश्यप भगवान बुद्ध इलय् जन्म काः वयाच्वंगु इलय्, छम्ह मचा जुयाः जन्म जुयाच्वंगु इलय् काश्यप भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुया बिज्याइ। अथे महापरिनिर्वाण जुइगु अवस्थाय्, दीर्घ आयु जुइगु अवस्थाय् तथागतपिनिगु, भगवान बुद्धपिनिगु थ्व अस्थि धातु धइगु चिचिकु जुइ मखु ला, व धइगु टुक्रा टुक्रा जुइ मखु, विभाजन जुइ मखु, छधी छपाँय् जुयाच्वनी ला। उकिं थ्व काश्यप भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुइ धुंकाः मला मृत्यु संस्कार, व धइगु दाह संस्कार याये धुंकाः काश्यप भगवान बुद्धयागु सकल अस्थि धातु छगू हे छधी जुइ जुयाच्वन। अले छगू हे छधी जुइगु कारणं यानाः आः ग्वःगु स्तूप दय्‌के फु ले? छगू जक स्तूप दय्‌के फु। मला, अस्थि धातु यक्व दःसा विभाजन यानाः झीसं चैत्य स्तूप दय्‌के फयाच्वनी, तर छधी छपाँय् जूगु कारणं यानाः स्तूप यक्व दय्‌के मफु, छगू हे स्तूप दय्‌की। अले थथे स्तूप दय्‌कीगु अवस्थाय् उबलय् मनूतय्‌सं बिचाः याइ कि, खँल्हाबल्हा जुइ कि, आः काश्यप भगवान बुद्धयो स्तूप यक्व दय्‌केत अस्थि धातु मदु ला। अस्थि धातु फुक्कं छधी जुयाच्वंगु दु। उकिं थ्व अस्थि धातु तयाः छगू जक स्तूप दय्‌केगु जुइ। नाप नापं गयो स्तूप दय्‌के ले धकाः बिचाः याइगु अवस्थाय् गयो स्तूप दय्‌केत खँ ल्हाइ ले मनूतय्‌सं? पुरा हे सुनयो, मला, लुँयो पति अःपां हे स्तूप दय्‌केगु धकाः खँ ल्हाः जुइ। अले थथे लुँयो स्तूप दय्‌काच्वनीगु अवस्थाय् थ्व शेषावती नं मां नाप, ला मचा चिनि ला, उकिं मां नाप वने जुयाच्वन ला। छथाय् वनीगु अवस्थाय् थ्व मनूत खँ ल्हानाच्वंगु, मनूत मुनाच्वंगु खनी ला। अले मांम्हेसिके न्यनी, मां, थ्व मनूत थुलिमछि मुनाः छु यानाच्वं धकाः न्यने जुयाच्वन। अले न्यनीगु अवस्थाय् मांम्हेस्यां काश्यप भगवान बुद्धया बारे कना हइ। न काश्यप भगवान बुद्ध 20,000 वर्ष आयु म्वानाः, मला आयु हनाः महापरिनिर्वाण जुया बिज्यात। उकिं वसपोल भगवान बुद्धयागु अस्थि धातु तयाः चैत्य दय्‌केत त्यंगु ला। साधारण चैत्य मखु, गयो चैत्य ले? पुरा हे लुँयो चैत्य, मला। थौंकन्हय् लुँयो चैत्य खं ला झीसं? लुँयो चैत्य दु थन? मरु ला। झीथाय् स्तूपत दयाच्वनी, चायो स्तूपत, व थें तुं हे अःपा तयाः थुगु प्रकारं स्तूप दु थौंकन्हय्। तर काश्यप भगवान बुद्ध इलय् मनूत मुनाः खँल्हाबल्हा जुइ कि भगवान बुद्ध थें जाःम्हेस्यो छगू जक स्तूप दय्‌के फइ, मला। छाय् धकाः धाःसा अस्थि धातु छगू जक दु, छधी जक दु। उकिं लुँयो हे दय्‌केमाः धकाः बिचाः यानाः लुँ मुंकी इमिसं। लुँ मुंकाः पुरा हे लुँयो चैत्य दय्‌काच्वनी। अले थ्व हे खँ थ्व शेषावतीया मां नं शेषावतीत कने जुयाच्वन। अले व खँ न्यनाः शेषावती नं तसकं हे श्रद्धा तयाः थःम्हेस्यां, मला, थःम्हेसिके गःपतय् दुगु लुँ चिकुचा छगू, मला, मचाके गुलि हे लुँ दइ। मला, मांपिन्सं मचाबलय् पुंकातःगु लुँ छगू, थौंकन्हय् झीसं माला सिखः दइ नि ला, सिखःया पुरा सिखः नं पुरा लुँ मखु, छकुचा लुँ दु जुयाच्वनी कि। ला सिखःके लुँ छकुचा दु जुयाच्वन। अले व लुँ खनाः व शेषावती मांम्हेसिके न्यनी, अय्‌सा जिं नं थ्व लुँ थ्व स्तूप दय्‌केत पुजा याये धकाः मांम्हेसिके न्यनी। अले मांम्हेस्यां नं ज्यू धकाः अनुमोदन जुइ। ला, अले व मचां छुं नं मस्यू। मला, व हे लुँ छगू जा अन चैत्य दय्काच्वंपिन्त दान बी जुयाच्वन। ला, चैत्य दय्केगु लागि दान बी जुयाच्वन। आः थुगु जन्मय् पुण्य याःगु उलि जक हे। मेगु छुं नं पुण्य मयाः। भगवान बुद्ध नापलाये नं मखं। भगवान बुद्धया इलय् जन्म जूगु खः, तर भगवान बुद्धयापाखें उपदेश नं न्यने मखं, नाप नापं धर्म नं अवबोध मयाः। तर थ्व याःगु पुण्यया अनुभावं दिव्यलोकय् द्यः धाय्काः जन्म काः वनी। ला? अले अथे द्यः धाय्काः जन्म कयाः छगू बुद्धान्त सिधये धुंकाः, काश्यप भगवान बुद्धया ई धुंकाः झी गौतम तथागत, ला, गौतम भगवान बुद्ध मनुष्य लोकय् जन्म जुइगु अवस्थाय् हानं मनू धाय्काः जन्म काः वइ। ला? मनू धाय्काः जन्म काः वइ, गन ले धकाः धाःसा थ्व मगधय् नालक धयागु गामय् जन्म काः वइ। छलपोलपिन्सं थ्व नालक धयागु गां यक्व न्यनी नं। ला, भगवान बुद्धया चरित्र कथालय् उल्लेख जुइगु अवस्थाय् थ्व नालक गांया बारे यक्व चर्चा जुइ। छाय् ले? झी सारिपुत्त भन्ते मला जन्म काःगु गन ले? थ्व हे गामय् खः। नालक धयागु महासाल ब्राह्मण ग्रामय् जन्म काःगु खः। ला, उकिं थ्व नालक धयागु गामय् वनाः जन्म काः वनी। अन तसकं बांलाःगु परिवारय् जन्म काः वनी। जन्म कयाः मिसा मचा जुयाः जन्म काइ। ला, शेषावती धकाः नां तइ वइत। अले थथे नां तयाः तःधि जुइ धुंकाः बांलाःगु कुलय्, छगू व्यापारी कुलय् विवाह जुइ। ला, नाप नापं भगवान बुद्धया प्रति नं श्रद्धा दुपिं हे खः, यक्व पुण्य नं यानाच्वनी। अले थुगु हे अवस्थाय् थथे धार्मिक पूर्वक बांलाक जीवन हनावनाच्वनीगु इलय् झी सारिपुत्र भन्ते आयु संस्कार फुना वइ। ला, आयु संस्कार फी धुंकाः सारिपुत्र भन्ते नं बिचाः याइ कि, अय्सा जि जिगु हे गामय् वनाः महापरिनिर्वाण जुइमाल धकाः बिचाः याइ, मतिइ तइ। थथे मतिइ तयाः भगवान बुद्धयाथाय् नं वनाः, मला, भगवान बुद्धयाके नं आज्ञा कयाः, महापरिनिर्वाण जुइ धकाः आज्ञा कयाः, भगवान बुद्धयात वन्दना यानाः गन बिज्याइ ले? थ्व हे गामय्, नालक गामय् बिज्याइ। छाय् ले? छाय् ले धकाः धाःसा थ्व सारिपुत्र भन्ते, मला, भगवान बुद्धया अग्रश्रावक खः। ला? अपाय्सं भगवान बुद्धया श्रावक जूसां नं, मला, भगवान बुद्धं देशना बिज्याःगु दु, भगवान बुद्ध धुंकाः थ्व बुद्ध शासनय् प्रज्ञावान मध्ये, मला, प्रज्ञा दुपिं मध्ये अग्र जूम्ह सु ले? सारिपुत्र खः। ला, सारिपुत्र भन्ते खः। भगवान बुद्धं थें थ्व धर्मचक्र, मला, धर्मया उपदेश भगवान बुद्ध थें कनाफुम्ह नं सारिपुत्र हे खः धकाः भगवान बुद्धं बरोबर कना बिज्यानातःगु दु। तर अपाय्सं उपदेश कनाफुसां नं, मला, यक्व उपदेश कनाः हजारौं लाखौं मनूतय्त धर्म अवबोध याना बिज्याःसां नं थः मांयात उपदेश कने मफु। ला, छाय् धकाः धाःसा मांम्ह छम्ह ब्राह्मणी खः। ब्राह्मण कुलय् च्वंम्ह तसकं हे कट्टर ब्राह्मणवादी खः। मला, थःगु धर्म, थःम्हेसिगु परम्परा त्वःते मानय् मजू। नाप नापं थ्व सारिपुत्र भन्ते नाप नापं हे सारिपुत्र भन्तेया दाजुकिजापिं, मला, तताकेहेँपिं नं छु जुल ले? भिक्षुणी जुयावन। ला, सकसियां गृह त्याग यानाः भिक्षुणी जुयाः अर्हन्त जुयावन। ला, विशेषं छपिन्सं न्यनातःगु दु, सारिपुत्र भन्तेया दाजुकिजापिनि रूपय् चुन्द मला, अर्हन्त भन्ते खः, अनं लिपा रेवत भन्ते खः। थुपिं सारिपुत्र भन्तेया लँपुइ वनाः प्रव्रजित जुयाः अर्हन्त जुयाः बिज्यात, गृह त्याग यानाः बिज्यात। ला, अनं लिपा तताकेहेँपिनि रूपय् चाला, उपचाला, शिशुचाला धइपिं नं भिक्षुणी जुयाः अर्हन्त जुयाः बिज्याःपिं खः। ला, उकिं मांम्हेसित छु जुल ले? तसकं हे मयल। ला, थ्व भन्तेपिं धइगु न्यने हे मयः। मला, थ्व भगवान बुद्ध धइम्ह जुल, धइपिं जुल, मला, व थें तुं भिक्षु, भिक्षुणी धइपिं थ्व शब्द तक हे न्यने मयः मांयात। छाय् धकाः धाःसा थःम्हेसि उलिमछि सन्तानत, मला, छम्ह छम्ह धाधां फुक्क हे गृह त्याग यानाः प्रव्रजित जुयावन। मला, थःम्हेस्यां धाःगु खँ मन्यंसे प्रव्रजित जुयावन, थःम्हेसित मयःगु धर्मय् वन धकाः थ्व सारी ब्राह्मणयात भन्तेपिं स्वये तक नं मयः, न्यने तक हे मयः। उकिं थ्व सारिपुत्र भन्ते नं मला जीवनकालय् मांयात मवं, मांयात धर्मोपदेश याये मवं। छाय् धकाः धाःसा व अवस्थाय् वं जूसा मांम्हेस्यां उपदेश न्यनी नं मखु, अझ भन्तेपिन्त ब्वःबियाः, सारिपुत्र भन्तेपिन्त ब्वःबियाः, मला पाप सञ्चय धयागु मतिइ तयाः सारिपुत्र भन्ते अन्तिमय् तिनि, मला थः जीवनय् अन्तिम दिनय् जक मां नापलाः वनी, थःगु छेँय् वनी। ला महापरिनिर्वाण जुइगु लागि थःगु छेँय् बिज्याइ, अले थथे छेँय् बिज्याइगु अवस्थाय् थ्व सारी ब्राह्मणी थः काय् खः, मला न्ह्याक्व मयः धाःसां नं मांपिन्त धयागु काय्‌पिनिगु प्रति स्नेह दयाच्वनी ला, माया ममता दयाच्वनी। अले माया ममता दःसां नं यक्व वर्ष लिपा वःम्ह खः ला, तर माया ममता दःसां नं सारी ब्राह्मणी थ्व क्यनी मखु ला, थः काय्‌यात यः धयाः माया दु धकाः क्यनी मखु। मला भचा ब्वःबी थें यानाः उइत सारिपुत्र भन्तेयात क्वथा छगू बी। मला सारिपुत्र भन्ते जन्म जूगु क्वथा बी च्वँ धकाः। सारिपुत्र भन्ते महापरिनिर्वाण जुइत्यंम्ह, नाप नापं तसकं ल्वय् नं दुम्ह, बिरामी नं जुयाच्वंम्ह, तसकं दुर्बल जुयाच्वंगु अवस्थाय् थः हे किजा जूम्ह थ्व चुन्द भन्ते नं उगु अवस्थाय् चुन्द सामनेर जुयाच्वन हला। उगु अवस्थाय् थ्व चुन्द भन्ते नं हे उपस्थान याना बिज्याःगु जुयाच्वन। अले थथे काय्‌म्हेसित धकाः क्वथा छगू बियाः सारी ब्राह्मणी न्ह्यागु खँ ल्हाइ ला छुं नं, न्ह्यागु खँ ल्हाये छुं नं याइ मखु। मला थःगु क्वथाय् च्वनाः थःम्हं यायेमाःगु ज्या यानाच्वनी। अले बहनी जुइगु अवस्थाय् थ्व सारिपुत्र भन्ते च्वनाच्वंगु क्वथां तसकं हे ज्वजलमान जुइक आलोक धारा वइ जुयाच्वन ला। छकलं हे चान्हय् प्यंगू दिसां तसकं ज्वजलमान जुइक थ्व आलोक धारा प्यंगू क्वथाय् दुहां वइ। क्वथा भरि हे छु जुइ ले? तसकं हे ज्वजलमान जुयाच्वनी। अले थ्व चाहिँ नि सुनां स्वयाच्वनी? मांम्ह जूम्ह थ्व सारी ब्राह्मणी स्वयाच्वनी। छकलं छु जू थ्व? गुबलें मजू थ्व अचम्म ज्या जुल धकाः, अचम्म जुइक थथे ज्वजलमान जुल धकाः मांम्ह अचम्म जुयाः स्वयाच्वनी। अले पलख आलोक दयाच्वनी, अनंलिपा न्हापा थें हे लिहां वनी। अले मांम्ह बिस्तारं वयाः सारिपुत्र भन्तेके न्यना बिज्याइ। मला, छं छु यानागु धकाः न्यना बिज्याइ। सारिपुत्र भन्ते छु याः ले? छुं नं मयाः ला। अय्‌सा छु जू ले? लोकपाल देवतापिं, मला चार, मला प्यम्ह लोकपाल द्यःपिं सारिपुत्र भन्ते दर्शन याः वःगु जुयाच्वन। द्यःपिन्सं ला स्यू, सारिपुत्र भन्ते थौं बहनी हे महापरिनिर्वाण जुया बिज्याइ धकाः। उकिं सारिपुत्र भन्तेयात दर्शन याः वःगु, सारिपुत्र भन्तेयात उपस्थान याः वःगु धकाः सारिपुत्र भन्ते नं थः मांयात कना बिज्याइ। अले मांम्हेस्यां बिचाः याइ, ओहो, अय्‌सा ला जिमि काय्, मला सारिपुत्र भन्ते थ्व लोकपाल देवतापिं थें नं च्वय् लाः खनी का धकाः मतिइ तयाः छुं नं धाइ मखु, हानं लिहां वनी। अनंलिपा पलख लिपा हानं छु जुइ ले? हानं अय् हे आलोक धारा वइ। मला अय् हे ज्वजलमान जुइ। न्हापा थें नं अझ ज्वजलमान जुइक क्वथा आलोकं भरे जुयाच्वनी। आलोक धारा छगू क्वथाय् दुहां वइ, क्वथा तसकं ज्वजलमान जुयाच्वनी। अनंलिपा पलख दइ, हानं मदयावनी। अले मांम्ह हानं वयाः न्यं वइ। मला, नकतिनि छु जुल ले धकाः न्यनीगु अवस्थाय् नकतिनि सु वः ले धाःसा देवराज इन्द्र वः वं। ला देवराज इन्द्र नं सीका। मला देवराज इन्द्र नं त्रिरत्नया शरणय् वनाच्वंम्ह, उकिं सारिपुत्र भन्ते तसकं यःम्ह, ला प्रज्ञावान भन्तेपिं तसकं यःगु कारणं यानाः तसकं गौरव तयाः अन्तिम दर्शन याः वः। दर्शन यानाः उपस्थान यानाः हानं लिहां वन धकाः मांम्हेसित कनी। अले मांम्हेसियां हानं बिचाः याइ कि, ओहो, अय्‌सा जिमि काय् सारिपुत्र भन्ते ला देवराज इन्द्र सिबें नं च्वय् लाः खनी का धकाः बिचाः याइ, मतिइ तइ, तर छुं नं धाइ मखु। हानं सुंक लिहां वनी। हानं अथे च्वनाच्वनीगु इलय् पलख लिपा हानं तसकं व थें नं अझ ज्वजलमान जुइक आलोक धारा क्वथाय् दुहां वइ, क्वथा पुरा हे ज्वजलमान जुयाच्वनी। पलख दइ, हानं लिहां वनी। अले हानं थ्व सारी ब्राह्मणी क्वथाय् वयाः न्यनी सारिपुत्र भन्तेके। नकतिनि हानं पहिला सिबें नं ज्वजलमान जुइक आलोकं भरे जुयाच्वन, नकतिनि सु बिज्याःगु ले धकाः न्यनी जुयाच्वन। अले अन्तिमय् सु बिज्याःगु ले? महाब्रह्मापिं वल धकाः थ्व सारिपुत्र भन्ते नं थ्व सारी ब्राह्मणयात कना बिज्याइ। अले महाब्रह्मापिं वयाः थथे थः काय्‌यात वन्दनामान याःगु, थः काय्‌यात उपस्थान याःगु न्यनाः सारी ब्राह्मणया मनय् छु उत्पन्न जुइ ले? ओहो, जिं ला जीवनकालय्, मला, परम्परानिसें पुजा यानाच्वंगु सुइत ले? महाब्रह्मापिन्त खः। तर महाब्रह्मां ला जिमि काय्‌यात पुजा यानावन, जिमि काय्‌यात वन्दना यानावन धकाः तसकं हे काय्‌या प्रति श्रद्धा उत्पन्न तयाः, ला, थ्व संघरत्नया प्रति तसकं श्रद्धा तयाः उबलय् सारिपुत्र भन्तेयात वन्दना याइ जुयाच्वन। अले अथे वन्दना याइगु अवस्थाय् सारिपुत्र भन्तें नं सीका काइ कि अय्‌सा थ्व हे बांलाःगु समय खः, उचित समय खः मांयात उपदेश कनेगु धकाः उगु अवस्थाय् मांयात धर्मोपदेश कनाबिज्याइ। अले सारिपुत्र भन्तेपाखें थ्व उपदेश न्यनाः सारी ब्राह्मणी नं मार्गफल, ला, सोतापन्न मार्गफल प्राप्त याना कयाबिज्याइ। अले तसकं श्रद्धा तयाः काय्‌म्हय्‌सित वन्दना यानाच्वनी। ला, सारिपुत्र भन्तेयात वन्दना यानाच्वनी। उगु हे अवस्थाय्, मला, व हे दिनया बहनी चान्हय् इलय् सारिपुत्र भन्ते नं महापरिनिर्वाण जुयाबिज्याइ, शरीरयात त्याग यानाबिज्याइ। अले कन्हय् खुन्हु थ्व खँ प्रचार जुइ। थ्व नालक धयागु गामय् प्रचार जुइ। मला, नालक धयागु गामय् नं सारिपुत्र भन्तेयात यःपिं मनूत यक्व दु। सारिपुत्र भन्तेपाखें उपदेश न्यनाः, मला, मार्गफल प्राप्त जूपिं, व थें तुं हे सारिपुत्र भन्तेपाखें उपदेश न्यनाः श्रद्धा उत्पन्न याःपिं मनुष्यपिं कम मजू उबलय्। ला, तसकं नांजाःम्ह भगवान बुद्धया अग्रश्रावक खः, नाप नापं प्रज्ञावानपिं मध्ये अग्र जुयाः बिज्याःम्ह जुयाः सारिपुत्र भन्ते यःपिं, मला, सारिपुत्र भन्तेयात गौरव तइपिं, सारिपुत्र भन्तेप्रति श्रद्धा दुपिं सकलें मुनी उ अवस्थाय्। गामय् जक मखु, अझ थ्व जम्बुद्वीपभरि मगध, कोसल इत्यादि गुलि नं जम्बुद्वीपय् राज्यत दु, व राज्यय् नं थीथी जुजुपिं जुल, महाजनपिं जुल। सारिपुत्र भन्तेया अन्तिम दर्शन यायेत गन बिज्याइ ले? थ्व नालक गामय् बिज्याइ जुयाच्वन। तसकं हुलमुल जुइ। उगु अवस्थाय् थ्व सारी ब्राह्मणी लगायत थ्व नालक गामय् च्वंपिं मनूत नं मुनाः 7 दिन तक, 1 हप्ता तक हे थ्व सारिपुत्र भन्तेयागु देहयात तयाः वन्दनमान यायेगु, पुजा सत्कार यायेगु यानाच्वनी। उगु हे अवस्थाय् आः थ्व शेषावती नं गन जन्म कयाच्वं ले? थ्व नालक धयागु गामय् हे खः। उकिं शेषावतीत नं थ्व खँ खबर थ्यं वइ। सारिपुत्र भन्ते महापरिनिर्वाण जुयाः बिज्यात, आः न्हय्‌न्हु लिपा दाह संस्कार याइ धकाः थ्व खँ न्यनी। अले थ्व खँ न्यने धुंकाः शेषावतीत नं मतिइ लुया वइ, अय्‌सा सारिपुत्र भन्तेयात वनाः वन्दना याये माल, स्वां पुजा याये माल धकाः बिचाः याइ। अले थः मांयाके न्यनी, मला, ससुराय् च्वंम्ह मांयाके न्यनी, माजुके न्यनी जुयाच्वन, मला, सारिपुत्र भन्तेथाय् वनाः, सारिपुत्र भन्ते महापरिनिर्वाण जुइ धुंकल, उकिं महापरिनिर्वाण जूम्ह सारिपुत्र भन्तेया अन्तिम दर्शन यानाः थ्व सुवर्ण स्वां छगू पुजा याये माल धकाः, स्वां छाये माल धकाः मांम्हेसिके न्यनी। अले परिवारं छु धाइ ले? मला, वने म्वाःल। छाय् धकाः धाःसा सारिपुत्र भन्ते तसकं नांजाःम्ह खः, नांजाःपिं व्यक्तिपिं मदइगु अवस्थाय्, गुण नं जाःपिं, नां नं जाःपिं, तसकं प्रख्यातपिं व्यक्तिपिं मदइगु अवस्थाय् तसकं हुल जुइ। आः अन तसकं हुल जुइ धुंकल। मला, थौं अन्तिम दिन खः, उकिं अन तसकं हुल जुइ धुंकल। गामय् च्वंपिं नं उति हे मुनाच्वंगु दु, नाप नापं थ्व जम्बुद्वीपय् गुलि नं राज्यत दु। मला, सारिपुत्र भन्तेप्रति श्रद्धा तयाः जुजु महाजनपिं वयाच्वंगु दु, हुलमुल जुयाच्वंगु दु, तसकं सास्ती जुइ, वने मते धकाः मांपिन्सं, माजुपिन्सं धाइ जुयाच्वन। तर माजुपिन्सं न्ह्याक्व हे धाःसां नं शेषावतीया मन मच्वं। शेषावती मनय् छु दु ले आः? सारिपुत्र भन्तेत अन्तिम दर्शन यानाः अन्तिम गौरव क्यनाः स्वां पुजा याये माल, स्वां छाये माल धइगु थ्व हे मतिइ तयाः मन मच्वं। अले मांपिन्सं म्वाःल धाःसां नं थ्व शेषावती याकःचा हे वनी। ला मांपिन्सं अझ धाइ, छ वने म्वाःल, छं स्वां छाये अति अपाय्सं हे मतिइ दःसा न्ह्याम्हेसितसां छम्हेसित स्वां बियाछ्व, वं छंगु नामं स्वां छाना वइ धकाः धाइ। तर अथे धाःसां नं थ्व शेषावतीया मन मच्वं। अले मन मच्वंगु कारणं यानाः शेषावती थ्व स्वां ज्वनाः लाइन च्वनाः हे, यक्व हुल जुइ धुंकल, हुलमुल जुइ धुंकल। ला गामय् च्वंपिं जक मखु, देशय् च्वंपिं जक मखु, अझ थ्व जम्बुद्वीपभरि च्वंपिं मनूत मुने धुंकूगु थाय् खः। उकिं तसकं हुलमुल जुयाच्वंगु अवस्थाय् हुलमुलय् दुहां वनाः लाइन च्वनाः मला तसकं श्रद्धा तयाः सारिपुत्र भन्तेयागु दर्शन यानाः स्वां छायाः लिहां वइ। लिहां वइगु इलय् छगू घटना घटे जुइ ला। आः थुगु अवस्थाय् थ्व शेषावतीया आयु नं फुइ धुंकूगु जुयाच्वन का। मला, आः झीसं पूर्व जन्मय् गय् कर्म यानागु धाये मस्यू झीसं नं। उकिं शेषावती नं पूर्व जन्मय् पुण्य नाप नं पाप नं याना वयातःगु दु। उकिं थुगु अवस्थाय् थ्व शेषावतीया आयु संस्कार नं फुइ धुंकूगु जुयाच्वन। उकिं उगु अवस्थाय् प्रत्यन्त देशं जुजुपिं वयाच्वंगु दु, महाजनपिं वयाच्वंगु दु, ला घोडा, हात्ती, मला थुगु विविध रथके च्वना वयाच्वंपिं खः। उगु अवस्थाय् थ्व हुलमुलया कारणं यानाः छम्ह हात्ती पागल जुइ धाइ झीसं। हात्तीत, घोडात, मला यक्व थ्व मनूतय् हुल जुल कि छकः निकः, मला वें थें जुइ, पागल थें जुइ। उकिं थथे जुयाः छम्ह हात्ती उखे थुखे ब्वाँय् वनी जुयाच्वन। अले अथे ब्वाँय् वनीगु अवस्थाय् मनूत ग्यानाः ब्वाँय् वनी, हुलमुलय् उखे थुखे ब्वाँय् वनीगु अवस्थाय् थ्व शेषावती हुलमुलय् अथे जुयाः ला ग्वतुलि जुयाच्वन का, ब्वाँय् वनीगु अवस्थाय्। ला ग्वतुलिगु अवस्थाय् थ्व मनूतय् हुलं हे न्हुतुमतु न्हुयाः अन हे प्राण त्याग याइ जुयाच्वन। ला सारिपुत्र भन्तेयात वन्दन यानाः स्वां छायाः वःम्ह, तर हुलमुलय् थथे छगू दुर्घटना जुयाः अन हे मृत्यु जुइ। अथे मृत्यु जुइगु अवस्थाय् शेषावतीया मनय् छु दइ ले धकाः धाःसा थ्व सारिपुत्र भन्तेया प्रति हे गौरव दयाच्वनी जुयाच्वन। ला अपाय्सं प्रज्ञावानम्ह, अपाय्सं पुण्यवानम्ह सारिपुत्र भन्ते महापरिनिर्वाण जुया बिज्यात धकाः धाःसा जिथें न्याम्ह साधारण मनू ला सिनावनेमाः धकाः थथे बिचाः यानाः व मृत्युप्रति सुयातं नं वैर भाव तइ मखु। ला, आः झी छुं छुं जुयाः अथे घटना जुल धकाः धाःसा, न्हुतुमतु न्हुइकाः सी माल धकाः धाःसा झीसं छु मतिइ तइ ले? ला, अन न्हूपिन्त झीगु मनय् वैर दयाच्वनी, ब्वःबियाच्वनी, मला, बचाव धकाः हालाच्वनी झीपिं। तर थ्व शेषावतीया मनय् अय् छुं हे मवः, मनय् छु वः ले? थ्व सारिपुत्र भन्तेया प्रति श्रद्धा उत्पन्न जू। सारिपुत्र भन्तेया गुणया बारे वं लुमंकाच्वन। मला, सारिपुत्र भन्तेया थ्व प्रज्ञाया बारे लुमंकाच्वन। अथे लुमंकाः अन हे मृत्यु जुल। अले मृत्यु जुयाः व हे पुण्य आनुभावं ला थ्व तावतिंस दिव्यलोकय् शेषावती धकाः छम्ह देव अप्सरा जुयाः जन्म काः वनी। मला, शेषावती धइगु विमानय् जन्म काः वनी जुयाच्वन। आः याःगु पुण्य छु ले? मला, सारिपुत्र भन्तेयात स्वां पुजा याःगु। स्वां भचा पुजा यानाः गन जन्म काः वना, तावतिंस दिव्यलोकय् तसकं ज्वजलमानगु विमानय् वना, शेषावती धइगु विमानय् वनाः जन्म काः वनी। अले अन जन्म काः, जन्म जुयाच्वनीगु इलय् थ्व सुबुद्धि धइम्ह भन्ते, सुबुद्धि धइम्ह अरहन्त भन्ते नं तसकं ऋद्धिवानम्ह भन्ते खः। अले थ्व सुबुद्धि भन्ते दिव्यलोकय् वनीगु अवस्थाय्, देवलोकय् चाःहिकाः वनीगु अवस्थाय् थ्व शेषावती नापलाइ जुयाच्वन का। शेषावती विमान खनी जुयाच्वन। अले विमान खनाः थ्व शेषावती नापलानाः थ्व विभूति भन्ते नं न्यना बिज्याइ। भन्ते नं न्यना बिज्याइ कि थ्व थपाय्सं ज्वजलमानगु विमान प्राप्त याना कायेगु लागि, विमानया बारे तसकं व्याख्या यानातःगु दु। विमान गथे ले धकाः धाःसा थ्व विमानय् दरबारत, च्वनीगु छेँत पुरा हे मणिनं दय्कातःगु, हिरामोतिं दय्कातःगु। मला, पुरा हे हिरामोति थें ज्वजलमान वः। अनं लिपा थ्व फि हे लुँया फि हं। ला, थ्व सूर्य थें तसकं हे ज्वजलमान जुयाच्वन थ्व शेषावती विमान। उकिं थ्व भन्ते नं न्यना बिज्याइ कि, सुबुद्धि भन्ते न्यना बिज्याइ कि थ्व छपिन्त थपाय्सं तःधंगु विमान प्राप्त याना कायेगु लागि छपिन्सं पूर्व जन्मय्, न्हापांगु जन्मय् छु पुण्य यानाब्यूगु खः ले धकाः न्यना बिज्याइ। अले अथे न्यना बिज्याइगु इलय् थ्व शेषावतीं छु धाइ ले? जिं पूर्व जन्मय् थथे सारिपुत्र भन्ते, जिमिगु गामय् च्वंम्ह खः। सारिपुत्र भन्ते गामय् वयाः महापरिनिर्वाण जुया बिज्यात। अले महापरिनिर्वाण जूगु इलय् जिं श्रद्धा तयाः भन्तेयात, मला, भन्तेया देहयात अन्तिम गौरव तयाः भन्तेयात जिं स्वां भचा पुजा याना वयागु खः। उगु हे दिनय् जि थुगु थुगु प्रकारं दुर्घटना जुयाः मृत्यु जुल धकाः व खँ कनी। अले व खँ कनीगु अवस्थाय् थ्व खँ चाहिँ नि हानं थ्व थ्व भन्ते नं मनुष्य लोक वयाः मनूपिन्त कनेगु जुयाच्वन। ला उकिं थ्व स्वां भचा पुजा यानाः नं, मला, स्वां भचा पुजा यानाः नं दिव्यलोकय् द्यः धाय्‌काः छगू विमानया अधिपति जुयाः जन्म काः वने दत। उकिं थ्व विमानवत्थुया थ्व बाखनं झीत कनातःगु छु ले धकाः धाःसा, झी भगवान बुद्धपिं जुल, अरहन्तपिं जुल, वसपोलपिन्त झीसं पुजा याये फल धकाः धाःसा, मतलब वसपोलपिन्त जक मखु, वसपोलपिनिगु थ्व अष्टधातु स्थापना यानातःगु चैत्ययात, मतलब वा बुद्ध रूपयात जक झीसं स्वां धुं दुफाँय् इत्यादि छुं पुजा याये फःसा जक, तर गुगु प्रकारं पुजा याये माः ले? व नं सीके माः झीसं। ला? झी मनूत अप्वः यानाः पुजा ला यानाच्वंगु दु। ला? तर गुगु प्रकारं पुजा यानाच्वंगु ले झीसं? मला, झीसं मेपिन्सं पुजा यात, झीसं नं पुजा याये माः धकाः अथे यानाः पुजा यानाच्वनी झीसं। मला, मेपिनिगु स्वयाः वं पुजा यात, जिं छाय् मयाये धकाः झीसं नं पुजा यानाच्वनी। तर भगवान बुद्धं झीत क्यना बिज्यानातःगु झीसं श्रद्धा उत्पन्न यानाः, ला? आः थ्व शेषवतीं सारिपुत्र भन्तेयात गु किसिमं पुजा याःगु ले? भन्तेया गुणयात म्हसीकाः, गुणयात लुमंकाः पुजा यानाच्वंम्ह खः। तःधंगु पुजा नं मखु, स्वां भचा पुजा याःगु खः। तर व पुजा याःसां नं तसकं श्रद्धा तयाः पुजा याना बिज्यात। मला, व हे लुमंकाच्वन, ला, व हे भन्तेपिनिगु अथवा सारिपुत्र भन्तेया गुणयात लुमंकाच्वन। उगु अवस्थाय् मृत्यु जुल। ला, अथे मृत्यु जूगु कारणं यानाः व हे आनुभावं, मला, व हे स्वां पुजा याःगु आनुभावं दिव्यलोकय् द्यःपिं जुयाः जन्म काः वन। उकिं भगवान बुद्धं झीत क्यना बिज्यानातःगु दु, झी थ्व भगवान बुद्धपिन्त झीसं पुजा याये धइगु, मला, व थें तुं हे अरहन्त भन्तेपिन्त पुजा याये धइगु तसकं हे पुण्य प्राप्त जुइगु थाय् खः थ्व। आः झीत नं अवस्था दु कि मदु ले? दु कि मदु? अवस्था यक्व दु। आः भगवान बुद्धया अष्टधातु स्थापना याःगु चैत्य मदु ला? चैत्य दु। ला झी नेपालय् स्वल धकाः धाःसा, आः झी थन पाटनय् जक स्वल धकाः धाःसा नं, मला, अशोक जुजुं स्थापना यानातःगु चैत्य प्यंगू दिशाय् स्थापना यानातःगु दु। मला, अशोक जुजुं भगवान बुद्धया अष्टधातु स्थापना दय्‌काः यानातःगु चैत्यत खः। व थें तुं हे झीगु नेपालय् स्वल धकाः धाःसा स्वयम्भू चैत्य दु। ला, थ्व चैत्य भगवान बुद्ध, मला, गौतम भगवान बुद्धया जक मखु, अझ न्ह्यःपिं सप्त तथागतपिनिगु अष्टधातु तक नं स्थापना यानातःगु दु धकाः झीसं न्यनातयागु दु। उकिं झीत नं थ्व अवस्था यक्व दु। पुण्य सञ्चय यायेगु आपालं अवस्था दु। ला, तर झीसं पुण्य सञ्चय याना ला झीसं? ला, थःथःम्हं बिचाः यायेमाः। आः भगवान बुद्धं झीत क्यना बिज्यानातःगु दु, भगवान बुद्धपिन्त विशेषं चैत्य स्वंगू प्रकारया दु धकाः। मला, शारीरिक धातु चैत्य, अनं लिपा पारिभोगिक चैत्य धकाः धाइ, अनं लिपा उद्देशिक चैत्य धकाः धाइ। थ्व शारीरिक धातु चैत्य धयागु थ्व भगवान बुद्धयागु अष्टधातु तयाः दय्‌कातःगु चैत्ययात शारीरिक धातु चैत्य धकाः धाइ। अनं लिपा पारिभोगिक धयागु भगवान बुद्धं छ्यला बिज्याःगु वस्तुत, मतलब भगवान बुद्धया पात्र जुल, चीवर जुल, मतलब व थें तुं हे बोधिवृक्ष जुल। थ्व भगवान बुद्धं छ्यला बिज्याःगु वस्तु दयाः दय्‌कातःगु चैत्ययात झीसं पारिभोगिक चैत्य धकाः धाइ। उकिं थ्व बोधि धयागु नं, मतलब बोधिवृक्ष धयागु नं पारिभोगिक चैत्य रूपय् झीसं पुजा याये बहःगु पूज्य वस्तुत खः। अनं लिपा उद्देशिक धयागु भगवान बुद्धया, भगवान बुद्ध धकाः भाःपियाः दय्‌कातःगु वस्तुत, व धयागु भगवान बुद्धया रूपत। मला, झीसं थन विहारय् खनाच्वंगु दु, मला, धम्महलय् खनाच्वंगु दु, झीसं थ्व तयातयागु स्थापना जुयाच्वंगु भगवान बुद्धया मूर्तित। थ्व मूर्ति धयागु उद्देशिक चैत्य धकाः धाइ। मला, भगवान बुद्ध धकाः भाःपियाः झीसं दय्‌कातयागु भगवान बुद्धया मूर्तित खः। उकिं थ्वयागु चैत्ययात अथवा भगवान बुद्धयागु मूर्तियात झीसं पुजा सत्कार यायेगु अवस्थाय् झीत यक्व पुण्य सञ्चय जुइ। मला, नकतिनि शेषावतीया विमानवत्थु, शेषावती विमानवत्थुं नं क्यना बिज्यात। शेषावतीं न्हापागु जन्मय् छु याःगु ले? न्हापागु जन्मय् नं तःधंगु पुजा याःगु मखु। मला, मनूतय्‌सं काश्यप भगवान बुद्धयागु अष्टधातु कयाः लुँया चैत्य दय्‌काच्वंगु इलय् थःके दुगु चिकुचु लुँ छकू दान याःगु खः। मला, आः उगु अवस्थाय् थ्व काश्यप भगवान बुद्धया चैत्य पुरा हे लुँ दय्काच्वंगु। मला, तर व लुँया तुलनाय् थ्व शेषावतीं ब्यूगु लुँ ला गनं गनं चिनि का। मला, चिकुचुपतिं थःम्हं घानातःगु मचा चिनि, मला, मचाम्हेसिके गुलि हे लुँ दइ धकाः। तर श्रद्धा उत्पन्न यानाः चिकुचु लुँ छकू दान याःगु खः। थःम्हेस्यां पुनातःगु, मला, थःम्हेसिके घाकातःगु लुँ छकू मांम्हेसिके न्यनाः व हे चिज दान यानावःगु खः। व हे चिज दान यानाः गौतम भगवान बुद्धया समयलय् तक दिव्यलोकय् द्यः धाय्काः जन्म काः वन। अनं लिपा थ्व गौतम भगवान बुद्धया इलय् मनुष्य धाय्काः जन्म कायेत पुण्य गात। मला, तसकं बांलाःगु पुण्य दुगु थासय् जन्म काः वन। अनं लिपा अय्थाय् जन्म कयाः नं हानं याःगु पुण्य छु ले वं? तःधंगु पुण्य मखु हानं। ला, सारिपुत्र भन्ते महापरिनिर्वाण जुइ धुंकाः सारिपुत्र भन्तेयागु देहयात गौरव तयाः स्वां भचा पुजा याःगु खः। तर व हे पुण्यया अनुभावं हानं द्यः धाय्काः जन्म काः वन। उकिं थ्व अरहन्त भन्तेपिन्त पुजा याये धइगु तसकं हे पुण्य सञ्चय जुइ धकाः झीत क्यने बियातःगु दु। ला, झीत छकः निकः विश्वास मजुइ फु झीत। मला, छाय् धकाः धाःसा अरहन्त भन्तेपिं जुल, नाप नापं तथागतपिं जुल, भगवान बुद्धपिं जुल। बुद्ध जुइगु अवस्थाय् वसपोलपिनिगु मनय् थ्व पुजा यायेमाः धइगु, पुजा लाभ यानाः कायेमाः धइगु स्वभाव दइ मखु। मला, पुजा याःसां नं आशीर्वाद बिया बिज्याइ, पुजा मयाःसां नं मला, ब्वःबी ला? ब्वःबी मखु। ला, भगवान बुद्धपिनिगु करुणा धइगु सकल सत्त्व प्राणीपिन्त छगू हे प्रकारं जुयाच्वनी। उकिं झी उपासक उपासिकापिन्त मनय् वये फु कि भगवान बुद्धयात पुजा यायेगु सिबय् द्यःपिन्त पुजा यायेगु अप्वः फल काये फइ धकाः मनय् वये फु। छाय् धकाः धाःसा द्यःपिं धइपिं गय्‌पिं ले? मला, पुजा याःसा आशीर्वाद बी, यइ। मला, अनं लिपा पुजा मयाःपिन्त यइ मखुनि। तर भगवान बुद्धपिं धइपिं अथे मखु, पुजा याःसां मयाःसां सकसितं नं करुणा तयाच्वनी। ला, उकिं हे भगवान बुद्धपिन्सं, अरहन्त भन्तेपिन्सं झीत देशना बियातःगु दु कि थ्व भगवान बुद्धपिं धइपिं, अरहन्त भन्तेपिं धइपिं छगू पुण्य क्षेत्र। ला, व धइगु न्ह्याम्हेस्यां वनाः अन पुजा याःसां नं झीत पुण्य लाभ जुयाच्वनी। ला, आः उदाहरण रूपय् क्यने बियातःगु छु ले धकाः धाःसा, मिया स्वभाव छु जुइ ले? मिया स्वभाव छु जुइ? पुइ नि, मला। सुं छम्ह व्यक्ति मसीक वनाः मि थिल धकाः धाःसा पुइ नि झीत। ला, वं सीक वनेमा, मसीक वनेमा, मिया स्वभाव छु ले? पुइगु स्वभाव खः। न्ह्याम्ह लिक्क वंसां नं पुइ। व थें थ्व भगवान बुद्धपिं धइपिं नं पुण्य क्षेत्र समान। सुं छम्ह व्यक्ति अन वनाः पुजा यात धकाः धाःसा उकिया पुण्य महान जुयाच्वनी, यक्व पुण्य लाभ जुयाच्वनी धकाः झीत क्यने बियातःगु दु। ला, नाप नापं सुं छम्ह व्यक्ति, अपाय्‌सं गुणयुक्तपिं भगवान बुद्धपिं जुल, अरहन्त भन्तेपिन्त झीसं ब्वःबी लात धकाः धाःसा वा छुं अपराध यात धकाः धाःसा, चिधंगु छुं अपराध याःसां नं छु जुइ ले हानं? व थें हे तःधंगु हे पाप जुयाच्वनी। आः उदाहरण छगू दु ला, थ्व काश्यप भगवान बुद्धया इलय्, काश्यप भगवान बुद्धया इलय् पासापिं निम्ह दु जुयाच्वन। ला, छम्ह पासा न्हिं न्हिं भगवान बुद्धथाय् वनाः उपदेश न्यं वनीम्ह। अले थःगु गामय् थ्व काश्यप तथागत बिज्यानाच्वन धकाः सीकाः थ्व पासाम्ह उपदेश न्यं वनी। उपदेश न्यं वनीगु अवस्थाय् न्यंम्ह पासाम्ह बुँइ ज्या यानाच्वनी जुयाच्वन। ला, बुँइ ज्या यानाच्वनी धइगु बुपालाच्वनी जुयाच्वन। अले थ्व बुपालाच्वंम्हय्‌सित पासाम्हय्‌सिनं धाइ, मला, आः झी न्हिं न्हिं ज्या यानाच्वनागु खः, तर थौंकन्हय् काश्यप भगवान बुद्ध झी थन लिक्क गामय् बिज्यानाच्वंगु दु, उकिं थौं वनाः ज्या त्वःताः थौं छकः भगवान बुद्धथाय् वनाः उपदेश न्यं वने नु धकाः पासाम्हय्‌सिनं थ्व न्यंम्ह बुँ ज्या यानाच्वंम्ह पासाम्हय्‌सित धाइ, मला, सःती। अले थ्व बुँ ज्या यानाच्वंम्ह पासाम्हय्‌सिनं छु धाइ ले? ला, थ्व बुँ ज्या यानाच्वंम्ह पासाम्हय्‌सित ला भगवान बुद्धया प्रति श्रद्धा मदुम्ह। ला, उकिं श्रद्धा मदुगु कारणं यानाः वं भगवान बुद्धयात निन्दा याये थें ख्यालं, मला, निन्दा यानाः धाइ कि, ज्यू अय्‌सा थौं जि भगवान बुद्धथाय् वनाः उपदेश न्यं वने, तर छिमि व काश्यप भगवान बुद्धयात थौं जिगु पति ज्या यानाबी धकाः धायेमाली धकाः धाइ जुयाच्वन। ला, व धइगु काश्यप भगवान बुद्धयात अय्‌सा बुँ पाय्‌के बीमाली, जि चाहिँ नि बाखं न्यं वनेमाली धकाः थुगु प्रकारं वं जवाफ ब्यू जुयाच्वन, निन्दा यानाः। ला, मयःगु किसिमं थुगु थथे जवाफ ब्यूगु अवस्थाय् आः व पासाम्ह चाहिँ नि बाखं न्यं वनी, तर न्यंम्ह चाहिँ ज्या यानाच्वनी। अले ज्या यानाः अपिं मला थःयो जीवन काय् मला उबलय् धयागु ला तसकं दीर्घायुपिं, 20,000 वर्ष आयु दुपिं खः। उकिं थःयो जन्म कासें व मनू ज्या यानाः सिनावनी, सिनावनाः गन जन्म काःवनी ले? ला मखुथाय् लानाः जन्म काःवनी। व धयागु व हे बुँइ छम्ह प्रेत धाय्‌काः जन्म काःवनी जुयाच्वन। अले प्रेत धाय्‌काः जन्म कयाः भगवान बुद्ध महापरिनिर्वाण जुयाः छगू बुद्धान्त सिधये धुंकाः थ्व गौतम भगवान बुद्ध इलय् तक नं व व्यक्ति आः तक नं बुपाला च्वंतिनि ला। व धयागु चिधंच्वंगु वचनं जक झीसं अपराध यात धकाः धाःसां नं उकियो फल छु जुइ ले? तसकं हे तःधंगु अपराध जुयाच्वनी। ला आः झीत थ्व बाखं झीत पत्याः जू कि पत्याः मजू? पत्याः मजुइ फु छम्हस्यात ला। थुकियात पत्याः यायेत उदाहरण बियातःगु दु कि, आः झीसं सुं छम्हस्यात दाइ हं। मला झी हे पासापिन्त ल्वाये लाइ, छकः निकः दाये लाइ। अथे दाइगु अवस्थाय् झीसं पुलिसं ज्वना यन धकाः धाःसा झीत छु सजाँय बी ले? मला दाये माःसा दाइ, वा निन्हु स्वन्हु कुनाः हानं पिछाय् यन झीत। तःधंगु सजाँय ला बी मखु। मला भचा बौ पुइका हइ, गुलि पुले माःगु पुइका हइ। तर छपिन्सं सुं छम्ह तःधंम्ह व्यक्तित दाये लात धकाः धाःसा, ला, राजापिन्त दाये लात धकाः धाःसा, राजां छु याइ ले झीत? दाइगु ला व हे खः, ब्वःबीगु ला व हे वचन खः। तर झी साधारण मनुष्यपिन्त ब्वःबीगु व राजापिं महाजनपिन्त ब्वःबीगु दायेगु अपराध तःधं चिधं जुयाच्वनी। छपिन्सं राजायात दाये लात धकाः धाःसा राजां त्वःती ला छपिन्त? साधारण मनुखं राजायात ब्वःबी लात धकाः धाःसा राजां त्वःती ला? त्वःती मखु। छु दण्ड बी ले? मृत्युदण्ड हे बी, स्याना छ्वइ, पाला छ्वइ। मला, व थें झीत भगवान बुद्ध, भन्तेपिन्सं झीत क्यना बिज्यानातःगु दु कि, थ्व अरहन्त भन्तेपिन्त, व थें तुं भगवान बुद्धपिन्त झीसं निन्दा यात धकाः धाःसा, मला, अपाय्सं उच्चपिं अरहन्त भन्तेपिन्त झीसं ब्वःबी लात धकाः धाःसा, उकियो फल, मला, पापयो अकुशल विपाक नं तसकं हे महान जुयाच्वनी धकाः झीत क्यना बिज्यानातःगु दु। उकिं झीसं थौंकन्हय् नं झीत पुण्य यायेगु अवस्था यक्व दु। ला, चैत्य थाय् थासय् दु, भगवान बुद्धयो मूर्तित नं अपाय्सं हे दु। उकिं झीसं अयो थासय् वनीगु अवस्थाय्, झीसं पुजा यायेगु अवस्थाय्, छुं स्वांछगू पुजा याःसां नं झीगु मनय् श्रद्धा उत्पन्न यानाः भगवान बुद्धयागु गुणयात लुमंकाः, मला, अरहन्त भन्तेपिनिगु गुणयात लुमंकाः झीसं पुजा यात धकाः धाःसा उकिया फलं झीत यक्व हे दयाच्वनी। नाप नापं अयो थाय् वनाः झीसं म्वाःमदु तरिकां, मला, थौंकन्हय् झीपिं आः प्यंगू थ्व चाःहिउ वन धकाः धाःसा चारैतिर मनूत मुनाः छु यानाच्वनी? गफ यानाच्वनीपिं दु कि मदु? ला, म्वाःमदु गफ यानाच्वनी। पुजा याइपिं सिबय् नं अप्वः सुथय् बान्थि वन धकाः धाःसा गफ यानाच्वनीपिं अप्वः खने दु झीसं। अयो थाय् धयागु, अयो म्वाःमदु गफ यायेगु थाय् मखु धयागु। व धयागु पुण्य क्षेत्र खः, न्हाचः धयाथें हे। मला, पुण्य क्षेत्र धयागु पुण्य यात धकाः धाःसा उति हे पुण्य दइ, पाप यात धकाः धाःसा उति हे पाप नं दइ जुयाच्वन। ला, उकिं झीपिं विशेषं थ्व पुण्य क्षेत्रय् वनीगु अवस्थाय्, विहार मन्दिरय् वनीगु अवस्थाय्, मला, तसकं संवर जुयाः, झीगु काय वचन मनयात संवर यानाः झीसं पुण्य याये फल धकाः धाःसा उकिया पुण्य यक्व यक्व दयाच्वनी। मला, आः थ्व शेषावती विमान वस्तु नं व हे क्यनीगु खः झीत। ला, शेषावती तःधंगु पुण्य याःगु मखु। झीसं स्वल धकाः धाःसा ला चिचिधंगु पुण्य हे खः। तर व पुण्य याःगु अवस्थाय् तसकं श्रद्धा तयाः, मला, मनय् श्रद्धां जाय्काः भगवान बुद्धयात अथवा भगवान बुद्धयागु थ्व चैत्य स्थापना यानाच्वंगु अवस्थाय्, मला, चैत्य दय्काच्वंगु अवस्थाय् बुद्धयागु गुणयात स्मरण यानाः लुँ छकूचा दान यात। उकिया पुण्य आनुभावं, मला, अनन्त जन्म तक द्यः धाय्काः जन्म काः वन, दुर्गति वने म्वाःल। मला, बुद्धान्त सिधये धुंकाः गौतम भगवान बुद्ध, बुद्ध जूगु इलय् नं बांलाःगु थासय्, पुण्य दुगु थासय् बांलाःगु कुलय् वनाः जन्म काः वन। उगु अवस्थाय् नं छु पुण्य याःगु ले हानं? उगु अवस्थाय् नं तःधंगु पुण्य यायेगु अवस्था मदु। मला, सारिपुत्र भन्ते महापरिनिर्वाण जूगु सिधय्काः सारिपुत्र भन्तेयागु देहयात, मला, जीवमान भन्ते मखु, महापरिनिर्वाण जूगु भन्तेयात देहयात स्वां भचा पुजा याःगु खः। तर गु किसिमं पुजा याःगु ले? भन्तेयागु गुणयात म्हसीकाः, मला, सारिपुत्र भन्तेयागु गुणयात लुमंकाः हे पुजा यानाच्वंगु जुयाः व हे पुण्यया आनुभावं हानं द्यः धाय्काः जन्म काः वन। तसकं तःधंगु विमानय् अधिपति द्यः धाय्काः, शेषावती विमानय् वनाः जन्म काः वन, शेषावती द्यः धाय्काः। ला, उकिं झीसं पुण्य याये धयागु यक्व झीत मौका दु। झीगु थ्व नेपाः देय् धइगु नं पुण्यक्षेत्र धकाः धाइ नि झीसं। ला पुण्यक्षेत्र खः। थुके भगवान बुद्धपिं यक्व जन्म कया बिज्याःगु देय् खः। नाप नापं भगवान बुद्धयागु अष्टधातु तयाः दय्कातःगु चैत्यत उतिकं हे दु। भगवान बुद्धया मूर्तित उतिकं हे दु। ला उकिं झीसं नं अय्गु थासय् वनाः पुण्य याये फयेमा, बांलाक पुण्य यानाः झीगु थ्व जन्म नं भिंका वनेत थ्व पुण्य, यानागु पुण्य हेतु जुइमा धइगु आशिका कामना यासेंलि थौंयागु उपदेश थनं तुं क्वचाय्का छ्वये। सकसियां छकः साधु धकाः साधुकार बिया। सम्पयोगो दुःखो। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भुपु नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मय्जु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत पद्मराज शाक्यया लुमन्ति मय्जु हिरादेवी शाक्य, बौद्ध चुच्चपाटी, येँ। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्जु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहा, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झाटपोल, तःजाःफः, यल। मय्जु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मय्जु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरि मय्जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानी मय्जु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। सकल प्राणीया सुगतिया कामना यासें न्हुच्छेमान महर्जन, नानीमाया महर्जन सपरिवार, दुपा त्वाः, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्जु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। सम्पयोगो दुःखो। थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे श्रद्धेय भिक्षु खेमप्रति नं यक्व यक्व आभार व्यक्त यानाच्वना। क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य नापं एडिटर रिक्की महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थुगु ज्याझ्वः गथे च्वं? थुगु ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हयेधइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया अनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय, आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो।